देखो संगवारी हो, कितना प्यारा प्यारा साड़ी है। रेट घलो लिखा है। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर अपन यूट्यूब चैनल जान जानी सीजी व्लॉग में। आए ओ सिलेंडर के जस्ट बाजू में खोचा है, देख जल्दी गाड़ी चालू हो गई है। अहू जाहूँ कहत मौसा आहा दे, महू जाहूँ कहत हे। तो संगवारी हो, बने रहो वीडियो में। अभी हमन कहीं जाने वाला हन, कहीं जात हन अभी हमन ह। एक झन वहाँ से निकलत हे, मस्त वीडियो देखे बर मिलही आप मन ला ना जानू। बने रहो वीडियो में, यहाँ से निकलत हे, वो भी चुंगड़ी धर के। तो चलो बने रहो संगवारी वीडियो में, कहाँ जात हन आप मन ला आगे पता चल जाही। काबर गाड़ी चालू हो गई, ज़्यादा बात करे के समय नहीं है। देखो संगवारी हो, हमन शॉपिंग करे बर आए हन और एला देखते मास्क नहीं उतरत एकर फेस, मोटल देखते हुए। संगवारी हो, अभी हमर घर शादी है ना, तो मोर पसंद के साड़ी दिलाहूँ कहिके लाए हे मोला, हाँ, है ना, और पसंद करे ल कहत हे, हाथ दे लगे हैं। और हमन कहाँ हन, वो भी अभी देखे बर मिलही, बने रहो वीडियो में ना जानू। बता तो कहाँ हन? हाँ, दुकान में। कैसे लगत मौसा? साड़ी ले ला हस। अच्छा लगा। कतना बिल बन जाही लगत? पता नहीं। पता नहीं संगवारी हो कतना बिल बनही। अभी देखत हन साड़ी और आप मन बने रहो वीडियो में, आप मन ला पता चल जाही कुछ बात अलग। देखो मोर मयारू की दुकान में आज मैं कस्टमर बन के आए हूँ। कैसे लगत तो दुकान में मैं आज ग्राहक बन के आए हूँ? बता ना, बता ना, तो एक बार बता, कैसे लगे? चलो बैक कैमरा। कलर है जन, ये वहाँ पर ते चॉइस। देखो। तो इस टाइप के भी होना चाहिए, कलर हवा है। दोनों में कलर। वो दिनों के तेल देखे रहिस। चप्पल दुकान में देखे रहिस नहीं। वो ले लो। हाँ। तो नहीं दिखा देना, गरे मन अच्छा लगे ओकर से ता। ओला भी दिखा दे। देखो संगवारी हो, कितना प्यारा प्यारा साड़ी। रेट घलो लिखा है। कतना के? 740। 650। ये 800। देखो संगवारी हो, मौसा एकदम मौसी बर साड़ी देखत हे, त अच्छा जचना चाहिए तइसन ला देखो कहत हे। अउ कुर्सी लगा के बैठे हे। ओ दे इसने साड़ी देखते न किथों दे इसने ला। कैसे? ओ दे, ओ दे, दो ठक दिखत हे, देखो, ओ दे, दो ठक। हाँ, लेन तो वो वाला। है ना? वो अच्छा लगत हे। मजा आथे संगवारी हो, आज मोर पति देव मोला साड़ी दिखात जा। आप मन ला ना कौन कौन से खरीदे हन, वो बाद में दिखाबो न जानू। एकर आँखी बस दिखत खुसरे के, खुसरे, खुसरे। तो मिलथन संगवारी हो, अब यहाँ से जाए के बाद, नहीं तो ये भड़क जाही, अउ आगे, है ना, बने रहो वीडियो में। संगवारी हो, यहाँ ना कोई दूसरा कस्टमर भी आ गिस हे, तो ओला भी देखात रहिस हे, तो थोड़ा सा वीडियो बनाओ। चलो ओरिजिनल वॉइस में देखो आप मन कैसे बात करथे ग्राहक मन के साथ में, वीडियो ला देखो, है ना। चलो बने रहो वीडियो में, ओरिजिनल वॉइस के साथ देखो। ये भी नहीं? इसमें कलर दिखाओ। दोनों को आप सेवा करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, और सुबह के गुड मॉर्निंग, है ना। तो संगवारी हो, ये हरे दूसर दिन के वीडियो, और अभी बजत हे 10 बज के 45 मिनट होत हे, है ना। और मम्मी भी चले गे काम पे, ये भी चले गे ड्यूटी, और सुबह में वीडियो के शुरुआत नहीं करे हूँ, मतलब वीडियो ला कंटिन्यू नहीं करे हूँ। और आप मन कल के वीडियो में देखे रहे हो कि मैं एकर दुकान गे रहे हूँ शॉपिंग करे बर, है ना, कुछ कुछ शॉपिंग करने रहिस हे ओकर लिए। तो ये पागल तो ज़्यादा वीडियो नहीं बनान दे, आप मन जानत हो शर्माथे, है ना। और खासकर वो जगह में तो और ज़्यादा शर्माथे संगवारी हो, जहाँ पे ना एकर पहचान के मन रह जाथे ना, तो वहाँ पे एकर कलीग्स वगैरह मन रहिस हे ना, तो ओकर सामने बिल्कुल भी मतलब मना कर दिस, एकदम सीधा ही मना कर दिस कि वीडियो नहीं बनाना है ना। तो वीडियो कल थोड़ा से बस ऐसे ही जितना भी हो सके से बनाए रहे हूँ, आप मन देखना वीडियो ला, है ना। तब देखो आप मन, हाँ, पहले तो वही ला देखो, फिर एला देखो, है ना, काबर कि अगर बिना स्किप करे देखो तो भाई, स्किप कर करके देखो तो छूट जाही, है ना। तो संगवारी हो, कैसे लगिस कमेंट करके ज़रूर से बताना। और अभी तो 10:45 हो गे, जैसे कि मैं आप मन ला बताऊँ, एमन ड्यूटी चले गे। और संगवारी हो, मैं हाँ सुबह वीडियो नहीं बना सकूँ, एकर रीज़न हे कि मोर मयारू ला तो बिल्कुल भी फुर्सत नहीं मिले सुबह, है ना, मोबाइल छेड़े से टाइम नहीं मिले ओला। वो 8 बजे सो के उठथे, ओकर बाद में मोबाइल देखथे 9 बजे तक के, ओकर बाद अपन वहीं जाके तैयारी, है ना। आप मन ला तो पता ही है ओकर रूटीन। तो संगवारी हो, अभी थोड़ा से बर्तन रखा है ओदे, है ना, मतलब अभी खाना वाना खाइस हे। और एकर लिए आज यहाँ टिफिन में कुछ अलग लेके जाहूँ बोलिस हे, तो कुछ अलग बना के देहूँ। तो बस थोड़ा से बर्तन रखा है और बर्तन ला साफ कर लेथन। चलो फिर ओकर बाद मिलथन, है ना, फिर देखथन आगे का करबो। तो बने रहो संगवारी हो वीडियो में, मिलथन थोड़ा देर में, है ना। पहले बर्तन ला साफ कर लेथन, जरूरी बर्तन साफ करना। तो बने रहो संगवारी हो वीडियो में, है ना, देखथन अब आगे का का करबो। और शादी में ज़्यादा दिन तो नहीं बचे संगवारी हो, गिनती के कुछ ही दिन बचे हैं। आज के तारीख 18 तारीख हो गए है ना, तो वही हमन ह 24 से 25 के जाएंगे, तो गिनती के 4 से 5 दिन बस बचे हे संगवारी हो। तो बने रहो वीडियो में, देखथन का करथन, है ना। तो चलो पहले करथन बर्तन साफ। तो चलो संगवारी हो, वीडियो ला स्पीड में देखो। स्पीड में इंसान अगर ऐसे काम करतिस तो कैसे लगतिस, है ना, रोबोट मन टाइप में। और संगवारी हो, ये अप्पे के साँचा ला मैं ऑनलाइन मंगाए हूँ, कले आइस हे मोरे पार्सल ह, तो मैं बना के देखे हूँ आज, मोर मयारू बोलिस हे तो ओकरे लिए हमन रात में बना डले रहेन, तो ओकर लिए और बनाए हूँ। तो संगवारी हो, यहाँ पे ना साबुन ह खतम हो गे रहिस हे, तो मैं निरमा में मांजत रहे हूँ, तो कड़ाही में घिसे ल लगिस हे करके ना संगवारी हो, मैं साबुन लाए बर गे रहे हूँ, तो ओदे मैं साबुन ला ला डले हूँ। तो चलो संगवारी हो, अब ओरिजिनल वॉइस में देखो आगे के वीडियो ला, है ना, बर्तन मांजे के बाद मिलथन। तो संगवारी हो, पूरा बर्तन मन साफ हो चुके हे। अभी लगाहूँ मैं पोछा, है ना, और कबाड़ी वाले आत हे। मतलब ओकर आवाज़ के सामने ना संगवारी हो, मोर आवाज़ कुछ भी नहीं। और संगवारी हो, देख सकत हो मोर बाल कितना झड़ गे, एकदम पतला हो गे। अगर आप मन संगवारी हो कुछ जानत हो, तेल दवाई जो भी है तो बताना। और शकल भी मोर कैसे दिखत, देखो आँख के नीचे पूरा डार्क सर्कल्स आ गे हे। तो अगर आप मन कुछ जानत हो ना संगवारी हो तो दवाई कमेंट जरूर से करना। और मोर बैसाखी के हालत भी देखो कैसे हो गे, एक ठक वहाँ दे माड़े, एक ठक एदे माड़े। तो चलो संगवारी, अब मिलथन सीधा नहाए वहाए के बाद, काबर कि पोछा लगाहूँ, फिर ओकर बाद नहाहूँ, ओकर बाद मैं आप मन ला दिखाहूँ कि का का करना है। और हाँ संगवारी हो, मैं उज्जैन से का का सामान खरीदे हूँ, अगर आप मन देखना चाहत हो ओकर लिए भी कमेंट जरूर से करना। अगर आप मन बोलहू ना कमेंट करके कि का का लाए दीदी उज्जैन से दिखा ऐसे करके, तो मैं आप मन ला जरूर से दिखाहूँ। तो चलो संगवारी हो, मिलथन, है ना, नहाए वहाए के बाद, पूरा काम खतम करे के बाद। और ये बर्तन धोवा गे, एला अंदर में लेके जमाना है, तो मिलथन, है ना, पूरा काम करे के बाद। संगवारी हो, मैं नहा धो के हो गे हूँ तैयार, है ना, लेकिन नहाए के बाद वीडियो नहीं बनात रही हूँ, काबर कि मैं रील्स बनाहूँ आज बहुत सारा। जो आप मन ला मैं नया शॉर्ट चैनल चालू करे हूँ, यूट्यूब में ही करे हूँ, है ना, इंस्टा में तो खैर आप मन ला पता ही है। यूट्यूब में भी मोर एक नया चैनल बना हूँ मैं ह, जेकर नाम है भरत रानी ऑफिशियल, जेमे आप मन ला डेली मोर शॉर्ट वीडियो देखे बर मिलही। और संगवारी हो, अगर अच्छा लगे वीडियो तो लाइक कर देना, और अच्छा अच्छा और इसने शॉर्ट वीडियो देखे बर चैनल ला सब्सक्राइब कर देना, है ना। तो संगवारी हो, अभी लगत हे जोरदार भूख, तो अभी मैं पीसत हूँ चटनी, काबर की सब्जी आज थोड़ा से कम रहिसे, तो अभी मैं चटनी पीसत हूँ। एदे देखो, लहसुन, हरी मिर्ची। और संगवारी हो, हमारे तरफ ना शुक्रवार को मार्केट बंद रहिथे, सब्जी मार्केट है, तो धनिया नहीं मिलिसे, तो धनिया नहीं है, है ना। तो मैं मिर्ची, नमक, लहसुन और बस टमाटर डाल के चटनी पीसत हूँ। तो चलो संगवारी, पहले चटनी पीस लेत हूँ, है ना, जल्दी जल्दी। ओकर बाद मैं आप मन के साथ मिलहूँ खाना खात खात। भूख लगत जोर से, पेट में चूहा कूदत हे। के बज गे होही जानू? हैं? 3, 3:30। हाँ संगवारी हो, 3, 3:30 बज गे होही और मोला लगत हे आज जोरदार भूख। तो मिलथन चटनी पीसे के बाद। ओ मोर कैमरामैन ह मोर शकल बस ला दिखात हे, मोर सिल लोढ़ा नहीं दिखावत संगवारी हो। देखो मैं इसे चटनी पीसत हूँ सिल लोढ़ा में। का करबो, गरीब हरन ना, हमर मन का मिक्सर नहीं है ना। मिक्सर हे संगवारी हो, जल गे। और चटनी तो वैसे सिल लोढ़ा के ही मिठाथे, है ना, सही बोलत हों ना, कमेंट करके बताना, चटनी सिल लोढ़ा के ही अच्छा लगथे। मिक्सर में बाकी सब कुछ पीस लियो ठीक लगथे, लेकिन चटनी तो सिल लोढ़ा के ही मजा आथे। सिलपट्टी चटनी बोलथे का, है ना, पता नहीं। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में, मिलथन चटनी पीसे के बाद, है ना। संगवारी हो, हमन ह खाना खाए के बाद वीडियो कंटिन्यू नहीं करे हन। ओकर मैं आप मन ला रीजन बतात हूँ। आज मोर पास ना एक्स्ट्रा मोबाइल रहिसे, हाँ, तो मैं ना सोचेंव कि अपन फ्रेंड के साथ में आज प्रैंक करत हूँ ऐसे करके। तो ओकर साथ प्रैंक करत रहेंव, प्रैंक करे में इतना मजा आइसे संगवारी हो कि हंस हंस के ना मोर पेट में दर्द होए बर लग गे। ओकर बाद मैं हा सो गे रहेंव। देखो मुँह कान कैसे दिखत हे। ओकर वजह से वीडियो ला आगे जानू देर ला कतका है जल्दी से लगा तो हाथ पिन हो। वीडियो ला आगे कंटिन्यू नहीं करे हों संगवारी हो। तो आज के वीडियो ला बस यहीं तक के रखथन। छोटे से वीडियो रहिसे, कैसे लगिसे कमेंट करके बताना। और एक झन भाई मोला एकदम कमेंट करथे कि अपने बैसाखी पे कवर लगाओ, कवर लगाओ, ऐसे करके, है ना। एदे फट गे हे त एकदम ज़्यादा कमेंट करथे। और भाई ह कि अपने हर वीडियो में ना वो ऐसे वाला कमेंट करथे, अगर वीडियो ला मोर देखथे त, डेली तो नहीं बोल सकूँ, काबर डेली नहीं आए ओकर, लेकिन जे दिन मोर वीडियो देखथे ना तो कम से कम एक दो तीन वीडियो के ऐसे में ओकर कमेंट आ जाथे कि अपनी बैसाखी पे कवर लगाओ ऐसे करके। तो भाई मोला सिले बर नहीं आए, टेलर हरो लेकिन मोला सिले बर नहीं आए, समझ नहीं आए कैसे सिलहूँ। और ऐसे सिल देबे ना, मतलब ऐसे हे वाला कपड़ा वाला तो मोला खराब लगथे, ओकर वजह से नहीं लगाओ मैं, अच्छा नहीं लगे। मतलब ऐसे चला देबे ना तो हिलथे ना, वो डोरी वगैरह बनाए रहिबे हो तो डर लगथे मोला कि का कीड़ा बीड़ा आ गे करके लगथे। तो जानू एक बार देख डले हूँ, और भाई मोला हमेशा कमेंट करथे कि हम कवर लगाए ऐसे करके। तो यही रीज़न है कि मैं कवर नहीं लगाहूँ, पर मैं अभी गाँव जाहूँ ना तो पक्का से लगवा के लाहूँ, है ना। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो ला बस यहीं तक के रखथन। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर देना। और मोर कंगन देखो कैसे लगथे, उज्जैन से लाहूँ मैं एला। और भी बहुत सारा सामान लाहूँ संगवारी हो मैं उज्जैन से। अगर आप मन देखना चाहत हो ना तो कमेंट करो जल्दी जल्दी, तो फिर आप मन ला मैं दिखाहूँ कि का का लाहूँ। और हमन ह शॉपिंग करे हन तो ओ वाली मतलब वीडियो भी देखना चाहत हो का, हमन कैसे कैसे साड़ी लेन, ओकर ले भी कमेंट करना। मैं आप मन ला दिखाहूँ कि हमन ह कैसे कैसे वाला साड़ी ले हन, मतलब कैसे कैसे साड़ी हमन ला दिला है, है ना। तो चलो संगवारी हो, मिलथन एक नया वीडियो में। नेक्स्ट वीडियो आप मन के कमेंट के ऊपर डिपेंड करथे, आप मन कमेंट करहू ना जो टॉपिक पे, वही वाला आही, है ना। आप मन जैसे वीडियो बोलहू वैसे वीडियो आही नेक्स्ट वीडियो। तो चलो मिलथन नया वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।